لقد کان لکم فی رسول اللہ اسوۃ حسنہ، تمہارے لیے رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم کی زندگی میں بہترین نمونہ ہے۔ تم میرے محبوب کے رستوں کے مسافر بن جاؤ، تم ان گلیوں سے ہو کے گزرو جہاں سے وہ گزرے، تم محبوب کا چلنا پھرنا، بولنا، بات کرنا، تعلیم دینا، اس پر غور کرو، اس رستے کے مسافر بنو، اس طرح کا نمونہ۔ یا ایھا الناس قد جاءکم برہان من ربکم، اے لوگوں میں نے تمہیں اپنے محبوب کی شکل میں دلیل دے دی ہے۔ یہ ایک دلیل ہے کہ تمہیں رب تک کیسے آنا ہے، تمہیں اپنی زندگی میں باشعور باوقار کیسے وقت گزارنا ہے، تمہارے ارد گرد جو لوگ ہیں ان کو تم نے کیسے فائدہ دینا ہے۔ ویسے تو یہ آیت عام ہے، پھر غور کریں آپ میری بات پر، لیکن یہ آیت جب نازل ہوئی ہے نا، لقد کان لکم فی رسول اللہ اسوۃ حسنہ، یہ حالات آپ نے تھوڑے سمجھنے، حالات کس طرح کے تھے۔ ہمارے ہاں نا گھبرا جانا بڑا عام ہے، ڈسٹرب ہو جانا بڑا عام ہے۔ گھبرایا بندہ وہ نہیں ہوتا جو زیادہ سوچ رہا ہوتا ہے، جو بہت زیادہ باتیں کر رہا ہوتا ہے وہ بھی گھبرایا ہوا ہوتا ہے، جو زیادہ وضاحتیں دے رہا ہوتا ہے وہ بھی ٹینشن میں ہوتا ہے۔ جس کو آپ دیکھ لینا کہ وہ بار بار اپنا تعارف کرا رہا ہے اور بار بار اپنا ظاہر کر رہا ہے اور بتانا چاہ رہا ہے، وہ بھی گھبراہٹ کا شکار ہے، گھبرا جاتے ہیں بڑی جلدی۔ یہ جو آیت نازل ہوئی اس کا پس منظر دیکھنا ہے، جس میں اللہ نے ہمیں کہا کہ یہ انداز دیکھو میرے محبوب کا، یہ تمہارے لیے کامل نمونہ۔ آیت نازل کب ہوئی؟ یہ غزوہ خندق کے موقع پہ نازل ہوئی۔ جتنے کفار تھے قریش، وہ سب ایک جگہ بیٹھے، سب نے اکٹھے ہو کر مدینہ شریف پہ حملہ کر دیا۔ جب ادھر سے سارے کافر اکٹھے ہو کے آ گئے تو مدینہ شریف میں جن یہودیوں سے مسلمانوں کا معاہدہ تھا ساتھ چلنے کا، وہ معاہدہ توڑ کے الگ ہو گئے۔ منافقین جو بڑے جھوٹے دعوے کرتے تھے وہ بھی الگ ہو گئے۔ معاشی حالات اتنے کمزور تھے کہ صحابہ نے پیڑ پہ پتھر باندھے ہیں، بھوک اتنی ہے، موسم سخت سردی کا، ہر طرف سے حالات۔ وہ دکھ کئی دفعہ کٹھے نہیں آ جاتے سارے، دکھاں دے گل ٹلیاں بنو، یہ چپ چپیتے ہی آ جاندے نے، سارے کٹھے آ جاتے ہیں، پتہ ہی نہیں چلتا، سارے دکھ سارے غم کٹھے ہی۔ کافر سارے آ گئے، اندر جن سے معاہدہ تھا وہ توڑ گئے، بھوک شدت کی، موسم سختی کا۔ حضور نے صحابہ کو بٹھایا، فرمایا مشورہ دو بھئی مقابلہ کیسے کرنا ہے، کرنا مقابلہ ہی ہے۔ ہم تو اندر بیٹھ کے رونا شروع کر دیتے ہیں، کبھی اس کو دکھ سنا، کبھی اس کو سنا، کبھی وہ کیا کر لے گا بندہ؟ کوئی آپ کے سامنے آپ کو تسلی دے گا، باہر جا کے کہے گا جب بھی ملو روتا ہی رہتا ہے، یہ تو اس کے تو حالات ٹھیک ہی نہیں ہوتے، کیا ضرورت ہے؟ دکھ اللہ رسول کو بتائے جائیں۔ محبوب نے صحابہ سے کہا بتاؤ بھئی کیا کرنا ہے، سب نے مشورے دیے۔ مشورہ دینا چاہیے، ہمارے ہاں لوگ مشورہ نہیں دیتے، حکم دیتے، کہندے جے میری مننی نہیں سی تو پھر مینوں پوچھیا کیوں سی؟ بھئی تہاڈے کولوں مشورہ منگیا سی، حکم نہیں سی منگیا۔ یہاں تو پھر آپ سے کہا جاتا ہے نا ذرا مینوں حکم کرے آجے، تو آپ کر دیتے۔ مشورہ رکھا بھی جا سکتا ہے اور چھوڑا بھی جا سکتا ہے۔ بڑے بڑے صحابہ نے مشورہ دیا خندق میں، حضور نے فرمایا نہیں بھئی، حضرت سلمان فارسی نے مشورہ دیا، بڑے ہیں یہ بھی۔ حضرت سلمان عرض کی یا رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم، ہمارے علاقے میں خندق کھودی جاتی ہے چوڑی، اس میں آگ جلائی جاتی ہے، اتنی چوڑی ہوتی ہے کہ گھوڑا کراس نہ کر سکے، عبور نہ کر سکے، وہ خندق نہ کھود لیں۔ تو حضور نے کیا فرمایا؟ چلو جاؤ کھودو۔ فرمایا لاؤ نہ کئی، لاؤ نہ کدال، لاؤ نہ لگے جو مزدور شاہ ایسا، نہ دھن نہ دولت سربراہ ایسا، عرش نشیں کا زمین پہ گھر ہے، میرا پیغمبر عظیم تر ہے۔ نبی کریم خود ساتھ ملے، خندق کھودی گئی، بلکہ جو چٹان صحابہ سے نہیں ٹوٹتی تھی، حضور فرماتے مجھے دو نہ تھوڑا، میں توڑ کے دیتا ہوں۔ خندق کھودی، آگ جلائی، مقابلہ کیا۔ کتنے دنوں کی لڑائی تھی؟ کتنے دن کافر رہے؟ پورا 1 مہینہ۔ 1.5 گھنٹے میں ہمارا نوجوان تھک جاتا ہے۔ ان حالات میں 1 مہینہ پورا مدینہ منورہ کا محاصرہ کیا کفار نے۔
खजूर खा के, पानी पी के, खंदक खोदना, पेट पे पत्थर बांधना, लोगों को सहारा देना, तसल्ली देना और महीना डटे रहना। नतीजा क्या निकला? वो जो सारे आए थे लड़ने के लिए, वो एक दूसरे को कहने लगे तू गद्दार है, कहता नहीं तू गद्दार है, कहता तूने हमें कहा था चलो, कहता तूने कहा था जीत जाएंगे। एक दूसरे को बुरा भला कह के वो वहां से निकल गए। मेरे महबूब यूं डट के खड़े हुए कि रब ने कहा ओ जरा जरा सी बात पे परेशान होने वाले उम्मतियों, इधर आओ ना, लक़द कान लकुम फी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना। ये देखो मेरे करीम का तरीका। ज़ाहिरी सहारे सारे चले गए, लेकिन महबूब रब के सहारे पे यूं डट के खड़े हुए कि तुम्हारे लिए बेहतरीन नमूना बन गए। नबी पाक अलैहिस्सलाम ने हमेशा मुस्बत सोच की बात की। मुस्बत, आप कभी गौर करें ना कि जिन लोगों ने हिजरत की रात नबी पाक अलैहिस्सलाम के काशाना अक़दस का मुक़द्दस घर का मुआसरा किया हुआ था ना, उनकी भी अमानतें हुजूर के घर पड़ी थी। आपका दुश्मन आप पे फायर करे और आप कहेंगे इसके पैसे हैं जरा संभाल लो, ऐसा होता है? वो जान ले रहा है और आप उसके चंद हजार दिनार की हिफाजत कर रहे हैं। वो सारे इकट्ठे होके आ गए, तलवारें, नेज़े, बर्छियां लेके हुजूर को शहीद करने। माज़अल्लाह, नबी पाक अलैहिस्सलाम के मकान का मुआसरा है। ये सोचो का यार, हम तो एक मिनट में मनफी हो जाते हैं। एक मिनट उसने घूर के देखा है जी, वो मैंने खुद सुना है जी, फलाने ने मुझे बताया है जी, वो कह रहा था जी, पक्की बात है जी। एक मिनट में मनफी। इतनी मुस्बत सोच हुजूर की कि जो पत्थर मारते थे वो रोड़े मार के सो जाते थे और हुजूर उठ के रात को उन्हीं की हिदायत के लिए दुआ करने लग जाते थे। उन्हीं की हिदायत। वो रोड़े मार वो खड़े हैं कि नबी पाक को शहीद करेंगे और नबी करीम क्या सोच रहे हैं? हुजूर फरमाने लगे अली मेरे बिस्तर पे सो जा और सुबह ना इनकी अमानतें वापस करके मदीने आना। इनका एक पैसा भी ज़ाया मुस्बत हो जाए जिंदगी में, मुस्बत हो जाए। कोशिश करें कि कुछ मनफी ना सोचें, ज़हनी करार आएगा। हम इतना मनफी सोचते हैं, आप यकीन करें अपने माँ बाप के बारे में मैंने लोगों को मनफी बातें करते देखा। ओ जी अब्बा जी इसलिए बड़े भाई के साथ हैं कि वो पैसे भी ज़्यादा कमाता है। बाप के बारे में, वो खुदा के बंदे माँ के बारे में, बहन भाइयों के बारे में सोचे मुस्बत। कुर्बान जाऊं, मेरे नबी पाक ने फरमाया अच्छा सोचना भी अच्छी इबादत है। ये मुस्लिम के लफ्ज़ है। अच्छा सोचे जिंदगी में, मुस्बत रहे। कभी भी जब बड़ी तकलीफ दी थी ना ओहद में कुफार ने, दांत शहीद हो गए, 70 सहाबा शहीद हो गए, हजरत अमीर हमजा शहीद हो गए, उस मौके पे भी कहा ना हुजूर दुआ करें। पता है हुजूर ने क्या दुआ की? बंदा कहता नहीं ये बच्चा है, इसे पता ही कोई नहीं, इसे अभी पता नहीं, बच्चा तो है। हुजूर का ये अंदाज है। महबूब फरमाने लगे अल्लाह इन्हें हिदायत दे दे, इन्हें पता ही कोई नहीं ये क्या कर रहे हैं। इन्हें एक तो मुस्बत हो। दूसरी अहम बात सीरत नबवी जो हमें बताती है और जिसके मुताबिक हम जिएंगे तो हम सुकून में आ जाएंगे, करा वो क्या है? यक तरफा खैर खाई। यक तरफा पूरी हुजूर की सीरत मुबारक देख लो, खैर खाई यक तरफा, दो तरफा नहीं। दो तरफा तिजारत होती है, नेकी होती यक तरफा है। जिसने कहा ना मैं करूंगा और फिर जवाब में तू भी करना, ये नेकी नहीं कर रहा, ये तिजारत कर रहा है। जिसने कहा ना मैं तबलीग करूंगा तू मेरी वाह वाह करना, मैं तबलीग करूंगा तू नजर नियाज लेके आना, मैं तबलीग करूंगा तू कहना बल्ले बल्ले, ये तो तिजारत हो गई। नेकियां तो यक तरफा होती हैं। किसी मौके पर रसूल करीम ने किसी से किसी अजर का सवाल, कोई अजर नहीं, बिल्कुल नहीं, ला असअलुकुम अलैहि अजरा, किसी अजर का तुमसे सवाल नहीं। खैर खाई, सबका भला, अच्छा सोचना। और किसी बंदे का सबसे ज्यादा अच्छा सोचना यह है कि वो दोजख से बच जाए और जन्नत में चला जाए। हुजूर एक एक शख्स की फिक्र करते, कहीं ये जलाया ना जाए, अजाब में ना आ जाए, एक एक बात बताते। हुजूर फरमाते कि मेरी और तुम्हारी मिसाल उस शख्स की तरह है जिसने आग रोशन की थी एक बंदे ने, तो पतंगे आके गिरते थे, पतंगे। वो उन्हें रोकता था, पीछे हट जाओ, पीछे जल जाओगे। फरमाया मैं भी तुम्हें रोकता हूँ। जद्दोजहद करते नबी पाक।
हुजूर लोगों के इस्लाह अकायद का काम करते, उन्हें दावत दीन देते, उन्हें कहते आ जाओ आ जाओ। कोई बड़ा दुश्मन भी आता ना, बड़ा, हजरत अमीर हमजा से हुजूर को बड़ा प्यार है, नबी करीम ने बड़े आंसू बहाए चचा के लिए, लेकिन जब उनको शहीद करने वाले जनाबे वाशी ने आके कहा ना हुजूर मैं कलमा पढ़ूं तो माफी है, तो मुकद्दस गर्दन हुजूर ने उठाई तो आंखों में आंसू थे। फरमाया तू पढ़ कलमा, मैं तुझे भी माफ करने को तैयार। हुजूर ना प्यार करते, नबी करीम मोहब्बत करते। देखो कायनात में सबसे ज्यादा जिन पर लोग फिदाई हैं वो मेरे नबी पाक हैं, लेकिन हुजूर का तर्ज पता क्या है? हबशा से मेहमान आए, हुजूर ने तुर्की खैमा लगवाया और खुद हुजूर खाना लेके जाते, उन्हें खिलाते, प्यार करते। सहाबा ने अर्ज की हुजूर हम जो हाज़िर हैं हमें हुक्म करें। तो महबूब फरमाने लगे नहीं, जब मेरे सहाबा वहाँ हिजरत करके गए थे तो इन्होंने बड़ी मोहब्बत की थी। इसका मतलब है जो सहाबा से प्यार करे हुजूर उससे प्यार करते हैं। इंसान तो इंसान गए, ये देखना यारो इसे भूलना ना। यहाँ ना मेरे महबूब के यहाँ आके चिड़िया बैठ गई, चिड़िया चिड़िया, उसने हुजूर के कान में कोई बात की। महबूब फरमाने लगे ओ किसने बच्चे उठाए हैं इसके, कौन घोंसले तक गया था? और वेखो रोजे दे दुआले ने गुलामा दिया टोलियां, ओ एक पे सुन दे करोड़ा दिया बोलियां। और इमाम कहते हैं लबवा हैं आंखें बंद हैं फैली हैं झोलियां, कितनी मजे की भीख तेरे पाक दर की है, कितनी मजे की भीख तेरे पाक दर की है। और फिर कहते हैं माहे मदीना अपनी तजल्ली अता करे, ये ढलती चांदनी तो पहर दो पहर की है। हुजूर अलैहिस्सलाम ना हर एक की, देखो हजरत आयशा सिद्दीक़ा फरमाती हैं जब तक घर में रहते थे हमारा कोई काम ही करते रहते थे। हजरत तमीम दारी ने अर्ज़ किया था या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दीन क्या है? तो हुजूर ने फरमाया अद्दीनुन नसीहा, दीन किसी का भला करने का नाम है, भला कर किसी का। हुजूर ने भला किया, हुजूर ने करम किया, नबी पाक भला करेंगे, यहाँ भी किया है, माशर के मैदान में भी करेंगे, मैदान माशर में भी। ये हदीस आपने याद रखनी है, भूलनी नहीं। हुजूर ने फरमाया क़यामत वाले दिन सब नबी मिंबरों पे बैठेंगे, मेरा मिंबर खाली होगा सबसे ज़्यादा शानों वाला, लेकिन हुजूर फरमाते हैं मेरा मिंबर खाली होगा। या रसूलल्लाह क्यों? फरमाया सब नबी मिंबरों पे होंगे और मैं सजदे में होगा। या अल्लाह माफ़ कर दे इन्हें, अल्लाह इन्हें माफ़ कर दे, अल्लाह इन्हें माफ़ कर दे। न मुझसे बारे अमल उठेगा, न उज़्व ही कोई साथ देगा, अगर कहेगा तो रोज़ महशर खुदा से मेरा नबी कहेगा, सियाहियाँ दाग साफ़ कर दे, इसे मेरे मौला माफ़ कर दे। ये मेरा आशिक है, वारसी है, मेरा तो सब कुछ मेरा नबी है।